दोस्तों नमस्कार, आप हेंगा रो घणा मानूं स्वागत है। औपचारिक रूप हूँ बतावणी छूं, मारो नाम IB Khan है। आप मने मारा फेसबुक पेज माथे भी देख रिया हो और यूट्यूब चैनल माथे भी देख रिया हो। आज मोरा कला ग्राम पंचायत इलाका रा मायने मैं आयोड़ो हूँ। सरपंच तो मैं कई जणा ने देख्या, कई भण्या, कई उतरिया और कई भणण री भी तैयारियां करे, लेकिन आज मैं एक एड़ा सरपंच रे भी आपरे हामी लाऊंला, जिनी ईमानदारी और वेणी मेहनत हेंग कायल है। तो बतावणी चाहूँ कि मारे हेते सोनजी मेघवाल है जको, दो, काई नाम है? मोरा। सोनजी मेघवाल। मारे हेते सोनजी मेघवाल है, जको मोरा कला ग्राम पंचायत रा 2010 लगाने 2015 तक सरपंच रिया। और सरपंच भी एड़ा रिया, काम काज भी खूब कराया, लेकिन कीं कमाया कीं कोनी। जको आया नी, वे सोनजी मेघवाल है, जको मोरा कला ग्राम पंचायत रा 2010 लगाने 2015 तक सरपंच रिया। और सरपंच भी एड़ा रिया, काम काज भी खूब कराया, लेकिन कीं कमाया कीं कोनी। जको आया नी, वे इज चलता रिया। और शायद ओ इज कारण है, वेणी ईमानदारी रो इज कारण है कि आज सरपंच साहब है जको महानरेगा रे मायने मेट बण्योड़ा। देखो, अलग है, अपने अपनी भाग्य री बात है, लेकिन आज भी ये मेहनत करे। अलबत्ता कई पूर्व सरपंच भले ही नाराज रहेला, फोर व्हीलर नीचा बात नी करे, लेकिन माने ए है जको आज भी ठेठ मोरूं लगान करमावास तक साइकिल माथे आईने अठे मेट है। राम राम करूं। राम राम। काई नाम है? सोनलाल। सोनलाल जी सरपंच हा? हाँ। क्या सन में? 2010 हूँ 2015 तक। 2010 हूँ 2015 रे बीच में। हाँ। काम काज करो को थाणे कार्यकाल में? ठीक हो, बढ़िया हो। बढ़िया हो? हाँ। पछे फैमिली माने की करावो? अरे, आ सेवा है। सेवा है। देखो, आज भी सेवा रो जज्बो है। दो जून री रोटी री बात है। पछे की कमाया हमाया कोनी कहीं? कमाऊं थोड़ी बणा। अच्छा, कमाऊं ना, अच्छा, सेवा करने वास्ते बण्या। बणा सरपंच। हाँ। सेवा रे वाकई रे माने आप सेवा रे वास्ते सरपंच बण्या। शायद ओ इज कारण है कि आपा माराळ आप ही अठे नरेगा रे मायने हो। हाँ। कितना लोगां री हाजिरी भरो था अठे बार? मकने 35 आदमी, 40, देखो। अच्छा, अच्छा, अच्छा। मोस्ट ऑफ आपरे हेती है, है न? 50 आदमी लगभग है। कई काम काज दिया करो, काम काज रो तो थानो अब कोई छानो कोनी, काम पंचायत रे माने की करे, कई कई नी रे जको आप कोई छानो कोनी, कई काम काज दिया करो। अब पाल समतलीकरण करावां। अच्छा, पाल है, थोड़ी चौड़ी करो। हाँ। अबे आप बताओ सरपंच साहब, आपरो कार्यकाल बढ़िया है कि अबार वाला सरपंच साहब रो कार्यकाल बढ़िया है? ठीक है, अभी बढ़िया है। अभी टॉप है, पहली टॉप ही जास। पहली टॉप हो न अभी टॉप हो, जन बीच में कड़ोक रियो? बढ़िया ही जास। अच्छा, किनी किनी खराब नी को? हाँ। अबे मैं अबार गांव रे मायने गयो, देखो मैं करमावास मालियान गांव रे मायने गयो ने मोरा गांव रे मायने भी गयो। लोग पाछो मतो करे के माने वेड़ा रे तो ठीक है, है थाणो विचार पाछो चुनाव लड़ने रो यदि गांव चावे तो? हेंगो विचार है तो देख लो। पब्लिक चाहे तो। पब्लिक चाहे तो। पब्लिक तो मतो करे। तो ले जाओ। कयो बा, राम राम करूं। हाँ, राम राम, राम। काई नाम है आपरो? कल्लाराम। कल्लाराम। गांव क्यों है? करमावास। करमावास। अठे किकर आया आप? जमीन में। थाणा मेट कुण है? मेट है सोहन जी। सोहन जी कुण है पहली? सरपंच, भूतपूर्व सरपंच। अच्छा, पहली वाला सरपंच है? पहली वाला सरपंच है। अच्छा, अच्छा। काम काज किकर कई होवानो? चोखो ही तो बढ़िया, पण पया नी कमाया। अच्छा, पया नी कमाया, नाम तो कमायो? हाँ, नाव कमायो, नाव कमायो। इज्जत कमाई, इज्जत कमाई। बाकी तो अब देखो, अबे कई नाराज रहेला, बाकी आप जाणो केड़ा एक बार सरपंच बन जाए, जन कई रह जाए। अरे सर, लाखां री गाड़ियां नीचे रेवे। हाँ। अन वो आदमी सोहन जी जको आज भी साइकिल माथे? साइकिल ही कोनी आज, साइकिल ही कोनी आज। अच्छा, साइकिल ही कोनी, देखो, वो मोटी बात है बहुत। है जो को पोजीशन है, साइकिल ही कोनी, किनी गर्ज करेगा, आगो छोड़ो मने। 3-4 किलोमीटर अठे आवणो पड़े। आवणो पड़े, आवणो पड़े। पंचायत मुख्यालय वो आगो है आ साइड। आगे, आगे है, 5 किलोमीटर। बा, आप बताओ, काम काज किकर कई हो? काम काज चोखो हो हमारो। बढ़िया हो? बढ़िया हो। अबार वाला बढ़िया है कि ए बढ़िया है? ए बढ़िया, अबार ए बढ़िया। दड़पा करिया। अबार वाला तो क्या? अच्छा, अच्छा, कोई बात नहीं। देखो, अंतरात्मा री बात है, जो क्या होनी चाहिए, इनमें कोई डर वाली बात कोनी। तो अबे गांव वाला पाछा चावे ने? हाँ, चावे। करीब करीब चावे, सोहन जी रहे, ठीक रहे। साहू जी रे तो एक ही है के ए किनी तंग करिया कोनी, ए किनी परेशान करिया, गांव रा यूं मजो है। हाँ, मजो, मजो, आजादाने साइन कर देता बाल। अपना ही समझ। वा सील ही के जेब में राखता। हाँ, जेब में ही राखता, जेब में, जेब में। जेब में ही राखता, पया टका नहीं लेता। ए यूं कई जगह गांव में हुणा के यूं पट्टा बनाई पड़े रे, ए तो? ए तो नहीं लिया। वाजी भाई। ए तो अबे ही कोनी ले कोई। पंचायत री फीस ही जो कोई ली। हाँ, जो भी एक निर्धारित है जो कोई ले, हालांकि लेवे तो अबे ही कोई कोनी हो। हाँ, नहीं ले, नहीं ले, अबे तो लेवे है कि ले लेन चलाई ले गाड़ी। लेकिन ए ठीक है। अबार सरपंच है, दोस्त है खास म्हारे। हाँ, कोई बात नहीं, जको तो है, जको है। तो बहरहाल, हाँ, आपरो नाम जाणे तू। मारो नाम सुनील है सा, गांव मोरा। गांव मोरा है। हाँ। एनो कार्यकाल आपरो देख्योड़ो है? देख्योड़ो काम। केड़ो कांई हो? बढ़िया तो सा, बहुत अच्छो। अबार वाला में ने एण में कांई फर्क हो? फर्क तो की कोई, बराबर ही है सा। थोड़ा आगे पधारो दुकान, एटला पाड़ा हो। अबार तो है सही फतेह सिंह जी उदौत। हाँ, फतेह सिंह जी उदौत है अबार, कर्मावास। अन वेणे पहली कुण हा? नारायण सिंह जी। नारायण सिंह जी। और वेणे पहली? वेणे पहले साहू जी था। साहू जी, साहू जी 2010 हूँ 15 बीच रे मांय रिया। 10 हूँ 15 बीच में। ठीक हो गया। तो अच्छा था साहू जी। मने आप बताओ के थां आड़ पाड़ एरिया रे मांय, चौथाला रे मांय घूमो, कई सरपंचां ने देख्या हो, कई बनाया हो, कई उतारिया हो, कई भेर बनाओ। कोनी देखे, बढ़िया आज में था, बहुत बढ़िया। हेंगां ने हेती लेने हाले। हेंगां हेती लेने हालता था, पूरा यूं। और अभी हेती लेने हाले। हाले सा, 4-5 किलोमीटर आवे घूमने वास्ते को ना पड़े। ठेठ लेबर कन आवे बढ़िया, फैमिली में ढूके। कमाया कोनी 1 रुपयो भी। कोई ज कारण है। कोई ज कारण है सा। अन फाचा चावे लोग तो बढ़िया है सा। लोग फाचो चावे ने। हाँ, मैं खुद भी चाहूँ सा, फाचा सरपंच बने। ए सरपंच बने। देखो, आज टाइम आप बताओ नी, बहुत कम एड़ा अवसर रहला या कटी कटी रहला, लेकिन मारी नजर मांयने साहू जी है जको पहला सरपंच है, रियोड़ा सरपंच जको मनरेगा रे मांयने काम रे माथे आवे और मेट बणियोड़ा। अलबत्ता अबार जो बासा क्यों नी, क्योंकि गाड़ियां रे मांयने फराटे बंद हालिया करे, लेकिन साहू जी कने गाड़ी कोनी। साइकिल ही कोनी सा, गाड़ी छोड़ना। साइकिल ही कोनी कना। तो गाड़ी री बात करो आप तो। और आ चीज देखा जण थाने लागे कि साहू जी कमाया कोनी? 1 रुपयो भी नहीं कमाया। किनी को, किनी गरीब आदमी नहीं सताया, किनी को 1 रुपयो भी कोनी लियो। अने एण में अच्छा आगे था नारायण सिंह जी, वे भी अच्छा था, वे भी गरीबों रो हाथ देता। और अबे वाला भी अच्छा है। अबे वाले भी अच्छा, नारायण सिंह, उधर फतेह सिंह जी उदौत। अन फाचा वहाँ तो खुद ही समझ चाहूँ सा, ऐसे सीट आवे तो। अच्छा, यदि आरक्षित सीट है तो फाचो गांव वालो मत, हालांकि भेर कोई गुगरिया बंदी उठ रही, भेर गांव में तो देखो लोकतंत्र है जिन मांयने लोगों भावना नहीं है सा, साहू जी माथे ज्यादा। अन मैं खुद भी आनी चाहूँ। साहू जी माथे जीव घणो है। कयो साहू जी पछे टाबर टूबर किता हो? मारे दो ज है। काई करे? पढ़े। पढ़े। थां किती पढ़ियोड़ा? मैं बीए करियोड़ा। बीए करियोड़ा? पछे कटी सरकारू नौकरी नी लागा? लागी कटे। लागी कोनी। जॉब लागी कोनी। जॉब लागी कोनी। और जोग री बात है कि सरपंच ही थां बण गया एक बार। हाँ। लेकिन कमाया कोनी। नहीं, नहीं। कमाओ क्या ना, सेवा करी। सेवा करी। कणी खर्चा खातर देता वे? नहीं, नहीं, मैं किनी कोनी ले। नहीं, नहीं। पंचायत हलावे जको कणी? पंचायत जो कमीशन आवे जको तो आवतो ही जस। अच्छा, कोई बात नहीं, दे वो जो भी हो जको वो तो देखो अबे हो, लेकिन वित्तो नहीं आवतो जितो आवणो चाहिए। अबे जितो नहीं आवतो। हाँ, आ तो ठा के पंचायत मांयन कमीशन मिलिया करे। बहुत बहुत मिले है। वो तो जको सिस्टम है, जको है, लेकिन थाने नहीं मिलियो, थाने मिलतो तो अठे फैमिली में नहीं आवता, कयो? हाँ, घरे ही बैठ रहा था, मिलियो कोनी 1 रुपयो भी कमीशन। लोग खाएगा रही। लोग खाएगा, पर की नहीं मिलियो? अब आ थोड़ा धक्का हो, अटा पाड़ो, बा अटा हो, आगा हो, तो आगा हो धक्का। तो मैं इन टाइम रा मोरा, आगे हो बा, आगे हो, आगे हो। मैं मोरा ग्राम पंचायत इलाका रे मांयने बैठो हूँ और मारे ते अठा रा पूर्व सरपंच साहब है, सोनलाल जी मेघवाल है, जको 2010 हूँ 2015 रे बीच रे मांयने सरपंच रे। बा राम राम करूँ। राम राम। काई नाम है थाणो? मारो नाम गोकुल राम सा। गोकुल राम जी, सरपंच साहब है थाने? है सा है। काम काज केड़ो काई होवे? अरे काम काज घणो ही हो लई, तो पण की भगवान साथ दियो कोनी। आपने क्यों? साथ तो एड़ो दियो जण गांव सरपंच बनाई दियो। बनाई दिया घणा ही, पण अब लारे बैठे को पण धारिया कोनी। अच्छा, लोग धारिया कोनी। हाँ, आपने कह दूं। देखो भाई, कहीं होड़ोड़े बोले, एकदम नहीं कहे। अरे इन पैसा री मेहरबानी हूँ सरपंच बणियो ने लाई घणा ही, पण पैसा री मेहरबानी ही भाई। डोकरा री पुण्यवाणी। डोकरा री पुण्य, मैं क्यों आपने डोकरा ने बडेरा री पुण्यवाणी। काम काज बढ़िया होणो? हाँ, बढ़िया कोई छोड़ दे, कोई ने बैठोड़े दस्तखत कर दे तो लॉस आ। पया आया री बात कोनी करतो। आगे नेड़ी कोनी। पया लेवता जण आज नरेगा में नहीं आवता। हाँ, हाँ, अब क्या आप बात सही कहेगा। है कि नहीं है? है, सही बात। बाकी कई सरपंच रियोड़ा जको देखो था। सरपंच कोई बापजी पहली बात ही नी करे, सील ही नी बतावे। हाँ, कोई वार्ड पंच ही रे तो वही साइकिल नीचे नी उतरे। नी उतरे बापजी। अन ए आदमी है जको आज भी अपणे बीच में मजदूर बणने आवे है। मजदूर बणने आवे, देखो लाई। कमायो कोनी। कमायो कोनी लाई। अबे गांव वाळो क्या पाछो मतो करे अण वाते तो? करे तो बढ़िया ही है लाई, पण अबे लोग देवे जणे रे सा वोट तो बढ़िया ही है लाई। सीधो आदमी है, पाड़ा उतरला घणा नी करे। घणा तोड़ा भांगा नी करिया। हाँ, बस, बस। ओइज कारण है के लारे रेगा। लारे घणो रियो। नाम रे माने तो आगे है, नाम में तो आगे है। अरे नाम में आगे है, पण उप सरपंच बणिया जको मजा कर लिया। अच्छा, उप सरपंच मजा कर लिया। ओ, हाँ, ए रेगा है जो कोरा रा कोरा। ए लिखा पढ़ी कलम खड़ी कोनी आवड़े। अच्छा, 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 अच्छा। हाँ। अब कले सीट आवे थाने बणाई दां सरपंच, नी रे तो? नहीं बापजी, मो तो मोरे नी बणी जे, मो पढ़ियोड़ा कोनी थोड़ा घणा। पढ़ने री जरूरत ही कोनी हो। हाँ, मो अबे नी बणी जे सा। टाबरिया काई करे थाणा? मारा टाबरिया काई करे, बारे वो एक बारे रे ने एक अठे ही है। अने आपां काई करां? बस बैठा, राम जी री माळा फेरां। ए, बासा अठे कितनी बजे आवो था? मां आवां 6 बजे। की काम धाम ही करो? काम तो रह जोड़ा हल्ला डुल्लो करो सा, दूजो काई करो? ए, बूढ़ा हो जो देखो रही जोड़ो काम करनो। करनो पड़े हुकम। तो मैं इण टाइम रा मोरा कला री एक साइड में बैठो। सरपंच साहब, इण साइड रो कोई नाम है वो? गौचर नाडी कर्मावास माल्यान। गौचर नाडी कर्मावास माल्यान है, कर्मावास माल्यान है, जको मोरा कला रो इज गांव है। हाँ, एक ही पंचायत है, राजस्व गांव है। अबे सोच आप बताओ कि थाने पाछा गांव वाळा सरपंच बणाई दिया रे अबकले, तो हेंगा पहली बहुत कोई काम करावो? हाँ, आए तो पंचायत में। गांव में क्या पाणी री समस्या थोड़ी? हाँ, पाणी तो अब देखो ही नी आवे, रायपुर बांध में पाणी कोनी। अबकले तो ओटे भी वेवड़े स्थित रेगी। कटा आई नी रही है। 18 गांव रे मायने लूणी बांध जलापूर्ति रिया करे, उण 18 गांव रे मायने मोरा भी भेळो, लेकिन पाणी टेम तो नी आवे। घर घर मायने टूंटिया लागोड़ी के? हाँ, टूंटिया दब के लागी। पण पाणी कोनी आवे। हाँ, पाणी कोनी आवे। पाणी नी आवे सा, करमा में नी आवे वो घर घर। हाँ सा? करमा में नी आवे। है सा, मोरो जुड़ियोड़ो कोनी? हाँ, मोरो कोनी, 18 गांव में नी जुड़ियोड़ो। अच्छा, उण 18 गांव रे मायने मोरो नी जुड़ियो, तो आ एक थाणी प्राथमिकता रेवणी चाहिए कि अबकले बणगो तो इने जोड़ाय दूंला। अबके जोड़ावां। अबके बण गया तो अबके जोड़ावां। हाँ, अबकले देखो, देखो, थोड़ा कई है के पढ़ियोड़ा तो घणी भी है, लेकिन थोड़ी राजनीति मायने कई के राखे कोनी। बाकी राखता रहे तो बार कई तिया पाछा कर दे। बा थोड़ा आखसा हाउलो बैठो धंगू आराम हो देखो। तावड़ो कड़ो पड़े वो बासा? तावड़ो तो घणो गर्मी पड़े सा। पड़े? तावड़ो पड़े सा वो। तो एड़ा तावड़ा में आवो? आवां पछे गाड़ी लेने आवां होळे होळे। वीगड़ी? हाँ, बस। कितने बजे आवो? 6 बजे आ जावां। छुट्टी मोड़ी घणी दे अठे थाने? छुट्टी तो 1 बजे दे दे सा। 1 बजे दिन मत आ जा जिते। आ जा तो आ जा, पछे कोई करो। पछे को कोनी थाने? चने घणो ही को, पण अब आप फिर का आ जा जण बजे डबणो पड़े। हाँ, बाकी तो इतना वेला पहले कई बार, हालांकि सौं जी बैठा जण कई के हेठा जण कई के पूरा 1 बजे बैठे। बाकी दूजोड़ी साइड माथे कई गांव रे मायने नी, 10:30, 11 बजाई दिया करे। लेकिन अठे सौं जी जेड़ा मेट है, सौं जी जेड़ा ईमानदार मेट है। तो मैं इण टाइम रा मोरा कला ग्राम पंचायत इलाका रे मायने मौजूद हूँ। मारे हेती पूर्व सरपंच साहब हा सोहनलाल जी मेघवाल, जको 2010 लगाए 2015 रे बीच रे मायने 5 साल तक शानदार सरपंची करी, लेकिन रिपिया टको कमायो कोनी। और शायद नी कमावणा रो कारण है कि आज नरेगा रे मायने बैठा, हालांकि मजदूरी करना रे मायने कोई वा मेणी वाली बात कोनी, लेकिन एक आ मिसाल है इण मारवाड़ रे मायने। हो सके कि कोई और गांव रे मायने भी सरपंच रेला, लेकिन म्हाणा इलाका रे मायने संभवतः पहली है आदमी है सोहन जी मेघवाल, जको सरपंच रिया हातर अबे नरेगा रे मायने आवे। तो अबे हुकुम रह जाऊं सा सरपंच साहब? हाँ। पूर्व वार्ड पंच। अच्छा, वार्ड पंच साहब भी है कोई है? मोहन वैद है रियोड़ा कलजीत मोहन। ऐसा है, खेती जा, थाई वार्ड पंच हो? अच्छा, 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 देखो, फिर भी अच्छी बात है कि हैंग हिल मिल सरपंची भेळा है, नेट वार्ड पंची है, तो बढ़िया है। ए कमाए कोनी, ए कमाए कोनी, ओज कारण है से? कमावता सा देता ही कोनी आने बचे इतना मान। ए बा, अबे तो कमाई रहती रही हो। अबे तो दे जे वो सरपंचों ने, वार्ड पंचों ने हैंगों ने दे। काई दे? कोई कोई भगवान कमावे है तो बस कलम खड़े जणे थोड़ा घणा आवे ही है। तो बहरहाल, लेऊं मैं हीक, मारो नाम आईबी खान है, आप मने मोरा कला ग्राम पंचायत देखे। नमस्कार, धन्यवाद, जय हिंद।